जी नासिन रिपोर्ट वठी भिरिया सिटी के वार्ड नंबर 6 राजपूत टाउन में भी बरसाती पानी निकाल न थी सघियो आहे, जंहिं सबब रहवासी अज़ाब में मुब्तला थी विया आहिनि। वधीक तफ़सीलदार रहियो आहे धरती टीवी जो रिपोर्टर नदीम मंगी। भिरिया सिटी के वार्ड नंबर 6 राजपूत टाउन में गुजरल एक महीने का बरसात जो बीठल पानी निकाल नाए थी सघियो। बोर्ड मुतासिर ऐं बरसात मुतासिरन जी वाहर लाए खानगी निजी कंपनी के सहकार से 100 खां वधीक गरीब मुतासिरन के राशन विरायो वियो। इन हवाले से मुतासिरन धरती टीवी से ॻाल्हाईंदे चयो त असांजे तक़रीबन घरन में ही 6-6 फुट पानी बीठो हुन ताईं ईअं त ही बीठो आहे। बाक़ी तो ॿियो कोई अहिड़ो इंतज़ाम जो असां वटि न कोई हेल्प लाइ आयो आहे न कोई राशन लाइ आयो आहे। उहो एसी थी वियो त मुख़्तियार ख़ार थी वई आहे, जेके बि हिन जे इदारे जा माण्हू उन्हनि मतिलबु कंहिं टके जी हेल्प न कई आहे। असांजी हिकिड़ो ज़री बराबरि हूंदो न, उन में कंहिं बि असांजी हेल्प न कई आहे। 2 महीना 3 थिया आहिनि, असां तक़रीबन घणा 200 घर मथिया आहिनि असांजा, ऐं 200 घरनि मां तक़रीबन 60-70 घर त मूर्गो पट थी विया आहिनि। पर असांजे ॿुधण लाइ हिकिड़ो माण्हू बि अहिड़ो न आहे जो अची ऐं असांखे इहो पुछा करे पा तव्हांजो मसइलो हल थिए थो। असांखे हराम का शइ मिली हुजे, कंहिं असीं पुछा करियो जे को ग़रीब आहे जंहिंजो घर किरी पियो आहे त तव्हांखे का शइ खपे, असांखे न पुछा कई आहे कंहिं। ॾिसी रहिया आहियो 2 महीननि खां वार्ड नंबर 6 में पानी बीठो आहे। कोई इंतज़ामिया DC साहब AC साहब कंहिं बि असांजी मदद न आहे कई, न को कंहिं राशन विरायो आहे। तकरीबन हितां खां 700 किलोमीटर परे आहे। असां 3 डिस्ट्रिक्ट में इहो डिस्ट्रीब्यूट कयो आहे, डिस्ट्रिक्ट सांगर, डिस्ट्रिक्ट बदीन ऐं डिस्ट्रिक्ट नौशहर फरोज़। ऐं तकरीबन 100+ बॉक्स जेको असां हिते अॼु डिस्ट्रीब्यूट कया आहिनि ऐं उनमें तकरीबन असां 8 आइटम जेको सो डेली यूज़ेज जा जेको सो उनमें विराया आहिनि, जंहिंमें फ्लोर थियो, दाल थी वई, 2 किलो ऑयल थी वियो, जंहिंमें सॉल्ट थियो ऐं चिलीज़ थियूं, अहिड़े क़िस्म जा जेके आइटम आहिनि असां उनमें जेको सो डिस्ट्रीब्यूट कया आहिनि। भिरिया सिटी के वार्ड नंबर 6 जे रहिवासी मुतासिरन जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, जॾहिं त हिते जेको आहे सो पाक चाइना कंपनी जे ताउन सां जेका थरकोल में कमु करे रही आहे, उन हिते मुतासिरन में जेको आहे सो खाधे पीते जो सामान विरायो आहे। कैमरामैन हमीद कुरैश सां गॾु नदीम अली मंगी, धरती टीवी, भिरिया सिटी।